एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शिवी सूरी। प्रधानमंत्री होरें अज्ज एनसीसी रैली गी संबोधित कीता ते आखेआ जे दुनिया दी कोई बी ताकत इस देश गी रोकी नेईं सकदी जेह्दा नौजवान राष्ट्र गी पैह्ल दिंदा होऐ। अमित शाह होरें आखेआ जे देश दी सुरक्षा सरकार दी प्राथमिकता ऐ ते रक्षा खेतर गी आत्मनिर्भर बनाने आस्तै सरकारै केईं गैं चुक्कियां न। जम्मू कश्मीर च कोविड दे पिछले 24 घैंटें च 4959 मामले सामने आए। बहाल होने दी दर 93.60 बनी दी ऐ। ते जम्मू कश्मीर आर्थिक तरक्की ते सामै विकास दी बत्ता पर अगड़ा बधा'रदा ऐ। हुनै तोड़ी 30,000 करोड़ रपें दे निवेश समेत समझौते उप्पर दस्तखत कीते गे न। ते हून इक अपील। मुल्खै दे केइयें हिस्सें च कोविड-19 दे मामले तेजी कन्नै बधा'रदे न, इसलेई अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् सोहगे रौह्न ते पूरी चाल्ली टीका लोआई लैन। ते कन्नै गै 15 कोला लेइयै 18 ब'रे तोड़ी दे बच्चे समेत होरनें लोकें दे टीकाकरण च मदाद करन। हून जिसलै कोरोना विषाणु दा नमां रूप ओमिक्रॉन चैंता पैदा करा'रदा ऐ, मेहरबानी करियै सुक्खे सांदे रौह्ने लेई त्रै सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देवो ते कोविड मुतल्लक कोई जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै निर्मल विक्रम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे दुनिया अज्ज भारत गी बड़ी मेद कन्नै दिक्खा'रदी ऐ। नेह् समें च साढ़े मुंडें उप्पर, खास करियै नौजवानें उप्पर, एह् बड़ी बड्डी जिम्मेवारी ऐ। अज्ज दपैह्री नमीं दिल्ली च एनसीसी दी रैली गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे दुनिया दी कोई बी ताकत देश गी अग्गै बधने थमां रोकी नेईं सकदी, जेह्दा नौजवान राष्ट्र गी पैह्ल उप्पर रक्खियै अग्गै बधा'रदा होऐ। उ'नें आखेआ जे अज्जै थमां लेइयै अगले 25 ब'रें तोड़ी असेंगी राष्ट्र गी अपने ध्यानै च रक्खियै गै हर कम्म करना चाहिदा। उ'नें एनसीसी दे कैडेटें गी अपने शैह्रें ते जिलें च अपनियां टीमां बनाने लेई आखेआ तां जे समाज च बदलाव आंदा जाई सकै। उ'नें अग्गै आखेआ जे पिछले 2 ब'रें च सरकार ने देश दे सरहद्दी इलाकें च 1 लक्ख नमें कैडेट बनाए न। गणतंत्र दिवस दे समापन दा प्रतीक एनसीसी दी रैली हर ब'रै 28 जनवरी गी होंदी ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज आखेआ जे राष्ट्र दी सुरक्षा सरकार दी प्राथमिकता ऐ। रुद्रप्रयाग देहरादून च साबका फौजियें गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे देश दी सीमा दे अंदर घुसपैठ करने आह्ले गी एह्दी भारी कीमत चुकानी पौग। उ'नें आखेआ जे इ'यै सनेहा पाकिस्तान खलाफ सर्जिकल स्ट्राइक करियै दुनिया गी देई दित्ता गेआ ऐ। शाह होरें आखेआ जे रक्षा खेतर गी आत्मनिर्भर बनाने आस्तै केईं गैईं चुक्कियां जा'रदियां न ते सरकार देशा दी सुरक्षा ते सैनिकें दे कल्याण लेई वचनबद्ध ऐ। जम्मू कश्मीर च कोविड दे पिछले 24 घैंटें च 4959 मामले सामनै आए न। बहाल होने दी दर 93.60 बनी दी ऐ। जम्मू कश्मीर च पिछले 3 हफ्तें च कोविड दे बधदे मामलें दे मद्देनजर प्रशासन ने आईसीयू बिस्तरें, आक्सीजन आह्ले बिस्तरें ते वेंटीलेटरें सनें सब्भै सेह्त बुनियादी ढांचें गी त्यार करी लैते दा ऐ। जम्मू च बनाया गेदा 500 बिस्तरें आह्ला डीआरडीओ अस्पताल कोविड दे मरीजें दी बमारी कन्नै निब्बड़ने आस्तै हर चाल्ली दी सेह्त सुविधाएं कन्नै लैस ऐ। एह्दे अलावा बमारी दी रोकथाम आस्तै केईं होर गैईं बी चुक्कियां जा'रदियां न। जम्मू कश्मीर सरकार ने आखेआ ऐ जे इत्थै सामे विकास ते आर्थिक तरक्की आस्तै निवेश आह्नियै ते लोकें आस्तै नमें-नमें मौके पैदा करियै प्रशासन आसेआ केईं कोशशां कीतियां जा'रदियां न। इक सरकारी प्रवक्ता ने आखेआ जे जमीन सरबंधी रियल एस्टेट तैह्त 18,300 करोड़ रपेऽ दे निवेशक समझौतें पर ते 17,000 करोड़ रपेऽ दे निवेशक प्रस्तावें उप्पर दुनिया दे बड्डे-बड्डे कारोबारियें आसेआ दस्तखत कीते गे न। उ'नें आखेआ जे इ'यै नेही गैईं कन्नै जम्मू कश्मीर च आर्थिक ते समाजिक बदलाव गी रफ्तार थ्होग। राश्ट्री ब्राडबैंड मिशन तैह्त जम्मू कश्मीर च ओकड़े ग्रां जेह्ड़े अजें बी डिजिटली जुड़े दे नेईं हैन, ओह् इस ब'रै मार्च म्हीने तोड़ी जोड़ी दित्ते जाङन। एह्दे अलावा मोबाइल संपर्क 88 इ'यै नेह् ग्राएं च देई दित्ता जाग। सरकार दे प्रवक्ता ने आखेआ जे राश्ट्री ब्राडबैंड मिशन डिजिटल संपर्क दे बुनियादी ढांचें गी तेजी कन्नै बधाने आह्ला इक नेहा पुल ऐ, जेह्ड़ा जम्मू कश्मीर दी डिजिटल कमजोरी गी दूर करियै इसी होर मजबूत बनाग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै शिवी रैना। संसद दा बजट सत्र औंदी 31 जनवरी थमां शुरू होग। बजट सत्र दा पैह्ला अद्धा हिस्सा 31 जनवरी थमां 11 फरवरी तोड़ी चलोग। सरकार 2022-23 दे माली ब'रे लेई 1 फरवरी गी बजट पेश करोग। संसद दा स्यालें आह्ला इजलास पिछले ब'रे अपने तय समें कोला इक दिन पैह्ले 22 दिसंबर गी संपन्न होआ हा। अज्ज जम्मू कश्मीर दी साइबर पुलस ने द'ऊं वरिष्ठ नागरिकें थमां उंदे बैंक खातें चा ठगे गेदे 30 लक्ख रपेऽ धोखाधड़ी करने आह्लें थमां बरामद कीते न। जम्मू कश्मीर पुलस ने लोकें गी इस चाल्ली दे साइबर अपराध करने आह्लें दे झांसे च नेईं औने ते सोह्गा रौह्ने दी अपील बी कीती ऐ। आतंकवादियें अज्ज श्रीनगर दे बट्टामालू इलाके च इक पुलसकर्मी उप्पर गोलियां चलाइयै हमला कीता, पर ओह्दा बचाऽ होई गेआ। मगरा सारे इलाके गी घेरियै हमलावरें गी फगड़ने आस्तै तलाश कीती जा'रदी ऐ। परीक्षा पे चर्चा दी पंजमीं कड़ी च हिस्सा लैने लेई 3 फरवरी तोड़ी समें बधाई दित्ता गेदा ऐ। 9मीं ते 12मीं जमातें दे स्कूली बच्चे, शिक्षक ते अभिभावकें दी ताल ऑनलाइन प्रतियोगिता राहें होग। परीक्षा पे चर्चा समूलचे भारत थमां विद्यार्थियें, शिक्षकें, अभिभावकें कन्नै गल्लबात दा प्रधानमंत्री हुंदा कार्यक्रम ऐ, जिस च बच्चें गी मतेआन सरबंधी तनाव थमां निब्बड़ने ते होरनें गल्लबात कीती जंदी ऐ। भारत ने फिलीपींस दी जल सेना गी ब्रह्मोस सुपरसोनिक जहाज रोधी क्रूज मिसाइल देने सरबंधी 375 मिलियन डालर दे सौदे उप्पर दस्तखत कीते न। एह् भारत दा रक्षा सरबंधी हार्डवेयर समेआन दे निर्यातक बनने बक्खी इक बड्डी विकास आह्ली पैह्ल ऐ। ब्रह्मोस एयरोस्पेस भारत ते रूस दा सुपरसोनिक क्रूज मिसाइल ब्रह्मोस उत्पादन दा इक संयुक्त प्रयास ऐ, जेह्ड़ा जे पनडुब्बियें, ज्हाजें, लड़ाकू ज्हाजें जां कुसै होर जमीनी थाह्र थमां छोड़ियै जाई सकदा ऐ। इस म्हीने दी मन की बात कार्यक्रम 30 जनवरी गी बडलै 11 बजे शुरू होग। प्रधानमंत्री कार्यालय ने इक ट्वीट च दस्सेआ जे एह् कार्यक्रम राष्ट्रपिता महात्मा गांधी हुंदी पुण्यतिथि उप्पर उ'नेंगी श्रद्धांजलि देने मगरा शुरू होग। माहवार रेडियो कार्यक्रम दी एह् 85मीं ते 2022 ब'रे दी एह् पैह्ली कड़ी होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी अपने प्रेरणादायक किस्से ते सुझाऽ माई जीओवी ओपन फोरम ते नमो ऐप पर सांझे करने दा आह्वान कीता ऐ। लोक टोल फ्री नंबर 1800117800 डायल करियै बी प्रधानमंत्री हुंदे ताईं हिंदी जां अंग्रेजी च अपने स्नेह रिकार्ड कराई सकदे न। टैलीफोन लाइनां 28 तरीका तोड़ी खुल्ली दियां रौह्ङन। लोक 1922 नंबर डायल करियै एसएमएस राहें थ्होए दे लिंक उप्पर बी अपने सुझाऽ देई सकदे न। रिकार्ड कीते गेदे किश स्नेह गी कार्यक्रम च शामल कीता जाई सकदा ऐ। जम्मू कश्मीर च अज्ज मौसम साफ ते खुशगवार रेहा। दिनै धुप्प चढ़ी दी रेही, पर रातीं लै अज्ज बी तापमान जमाई देने आह्ले बिंदु थमां हेठ चला'रदा ऐ। मौसम विभाग ने अगले 72 घैंटें च मौसम दे खुश्क रौह्ने दी पेशनगोई कीती ऐ। उआं अज्ज जम्मू कश्मीर जरनैली शिड़क गड्डियें दी आओजाई लेई दोनों बक्खी दा खुल्ली दियां न। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री होरें अज्ज एनसीसी रैली गी नमीं दिल्ली च संबोधित कीता ते आखेआ जे दुनिया दी कोई बी ताकत उस देश गी रोकी नेईं सकदी जेह्दा नौजवान राष्ट्र गी पैह्ल दिंदा होऐ। अमित शाह होरें आखेआ जे देश दी सुरक्षा सरकार दी प्राथमिकता ऐ ते रक्षा खेतर गी आत्मनिर्भर बनाने आस्तै सरकार केईं गैईं चुक्का'रदी ऐ। जम्मू कश्मीर च कोविड दे पिछले 24 घैंटें च 4959 मामले सामनै आए। बल होने दी दर 93.60 बनी दी ऐ। ते जम्मू कश्मीर आर्थिक तरक्की ते सामे विकास दी बत्ता उप्पर अगड़ा बधा'रदा ऐ। हुनै तोड़ी 30,000 करोड़ रपेऽ दे निवेशक समझौतें उप्पर दस्तखत कीते गे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।